कौन शहर है हो? बिल्कुल अंधा है तू रे। ना देख रहे हैं, बोल भी रहे हैं। आगे आगे देखो, बैनर कितना बड़ा लगा हुआ है। ओ वीरपुर शहर यही है। यही न वीरपुर शहर है। ये मकान किसका है? ये मकान राजा वीर सिंह का है। यही नो मकान ननियो भी हमने देखा। ऐसा क्या किंतु परंतु देख लिया इस मकान में? देख रहे हैं छत नंबर ढलाई नंबर तिरपाल है। अच्छा। अरे देखिए पिलर नंबर बीम नंबर बांस है। शायद तुम समझा नहीं। ये मकान जो है, हाँ, ये सौकर पर सेठ है बेटा। ओ इस मकान में सौकर लगा है। हाँ। ये बताइए दरबार में कोई नहीं है? इतना सुंदर दरबार है, बिना दरबार एक है। आवाज लगाएंगे तो आएगा? बिल्कुल आएगा। दरबार में कोई ना है हो। के है रे? एना लोग बोले छे, हाँ। लगे छे भैंसिया बथानी पर सब बोले। नहीं कहना चाहिए भाई साहब कौन है, हमरा कहे छे के रे? देखना 4:30 बजे भोर में बकरी खोल कर नहीं भाग जाना। हौ बाबू हमरा साले कहल के हौ। तो क्या कहेंगे? हमरा घाटा घाटा लगा देलके रे। अय हमरा साले नहीं कहियो, घाटा लगे छे। घाटा लगता है जी। क्या कहेंगे? कहने का मन हो, हाँ। हमको जीजाजी कहिए। बेहुदा कहिए। घाटा नहीं लगलो ते ओकरा। अरे साला मैं की बोलूं? तुम्हारा मुंह कैसा लग रहा है रे? हमरो मुंह हमरे ते की हंसै छी की? हे भगवान, हे भगवान, हमरो हमरो मुंह कहनो लागे छौ। तुम्हारा कौन ईश्वर ने मुंह बनाया रे? जो जो ना तोरा बनैले छौ। तुम्हारा मुंह तो लगता है चरचंडा माँ का छोछी जैसा रे। देखो हमरा मुंह के की कही देलके। अरे हमरो मुंह लागे छौ चरचंडा माँ के छाछी रंग के। अरे कहीं माया हाथ उठे तो कहीं नहीं उठे तो हम छाछी सीखियो। तोरा छाछी में ढेलो हमारा। तोरा छाछी में नहीं लाठी मारो। इंसान को सिस्टम में बोलना चाहिए, क्यों भाई साहब? आइए मेरे लिए कुर्सी लगवाइए, मेरे लिए पान बीड़ी सिगरेट लाइए। क्या है? सोने नहीं देता है। मुंह में बोल रहे हैं जी। मुंह से कितना बोलेंगे? आते आते हुड़िया देता है, चिल्लाता है आकर। आप दरबार के कौन हैं? इस दरबार का? इस दरबार का हम महामंत्री हैं। आप दरबार के मंत्री हैं? हाँ। हम भी मंत्री हैं। ओ तुम भी मंत्री हैं? अतवा के मंत्री के सारो हैं। बोलेंगे सहूर में भर गए। आइए मेरे लिए कुर्सी लगवाइए। कुर्सी लगवाइए? यहाँ का पहुना है। पहले पहले पूछिए मेरा घर कहाँ है? कहाँ है? किस काम से आए हो? मेरा घर हिमाचलपुर शहर है। अच्छा। महाराज राजा हिमाचल सिंह का महामंत्री हूँ जी। लेकिन महाराज के छोटे लाडले कमल राज की योग हम लड़की देखने आए हैं। ओ तो तुम लड़की देखने के लिए आए? तब तोरा देखे ले तो वही सोच रहा था। मेरे लिए कुर्सी लगवाए। कुर्सी लगाएंगे कल बर्तवार के लिए 3 नंबर। अरे बैठो, 3 नंबर में बैठो। खाना रूम लगा। बेहुदा बैठने का। सीताराम सीताराम, आज दरबार को महका के रख दिया। अरे बेहुदा का बैठने किया कि नहीं करता है, थुर्री पड़ता है। कितना मीठ खा लिया आज पता नहीं चलता। और कुछ चाहिए? अरे सुनना, अब 25 किलो रात को एखनी बनैया मंसूरी चाउर के भात। हाँ बनवा देंगे। कलाई के दाल वो भी बना देंगे। आलू के जुजिया। बोलने का भी अकल नहीं। की बोलबो रा? अरे आलू की भुजिया न बोलेगा। ओ सॉरी सॉरी, आलू का भुजिया। ये हुआ कुछ से कुछ बक देता। ठीक है बुला रहे हैं। हेलो तेल बरिया बहिनिया। खुश रहो बहन। क्या बात है, इस वक्त किस लिए हमें याद किए हैं? बहन, इस वक्त दरबार में किस लिए बुलाए हैं शायद तुम्हें कुछ मालूम नहीं। कुछ भी मालूम नहीं है। बहन, आज अपने दरबार पे हिमाचलपुर शहर से एक बर्तवार आया है। क्या बर्तवार आए हैं? हाँ, तुम्हें देखने के लिए। आपके जैसे आ गया। ठीक है, साइड में हो जाओ। अरे लड़की आ गई। भात बनलो रे? देखिए, हम कह रहे हैं लड़की आ गई, खाने के चक्कर में। अरे लड़की आ गई। अरे बीड़ी नहीं छो बीड़ी? ए, लड़की आ गई। लड़की आ गई? हाँ। कहाँ कहाँ है? पीछे मुड़ के देखो। आगे मैयो, ही तीनों लड़की है। देखिए कैसा बेहुदा ये है। तीनों लड़की है। ये तीनों लड़की नहीं है। हाँ। तो तुम्हें लड़का दिखाई दे रहा है? तो तीन गो लड़की घंटा बनेंगे। हे भगवान, हे भगवान, इतना यहाँ की लड़की फालतू नहीं है कि एक के साथ तुम्हारे साथ चल जाएगा। तो तीन गो लड़की दिखा रहे हो? ऑन साइड रॉन्ग साइड समझता है? ऑन साइड रॉन्ग साइड समझते हैं। ऑन साइड रॉन्ग साइड सहेली है और बीच वाली जो है पीली ड्रेस में, हाँ, वही राजकुमारी है। वाह वाह, दिलवा ले गल पियर की ड्रेस वाली। क्या चाय भी चाहिए? रखिए ना। चाय पिएगा? पहले बात कर लेते तब पिएंगे। रखिए ना, सुनिए ना। हाँ, बोलिए। अब हम राजकुमारी जी से कुछ बातें करेंगे। अच्छा। आप 3 नंबर में बैठ जाइए। हाँ, हम हो? नहीं तो तेरा बाबू। नहीं, व्यवस्था नहीं करेंगे। बैठो, बैठ, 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 बैठ। बैठ गए रे। तहु ने पादा लगे। ए, ए, हम राम कदर करे। बुझरा यहूं पादे फिर। ए सुनो सहेली। जी। तुम सहेली हो? सहेली ने तो सहेला है। मैं पसंद अभिनंदन बाबू यह लागे छै की ई पुतो बढ़िया लगता हूँ, उल बढ़िया से पियरकी ड्रेस वाले। आ सुनो ना, लड़की से कुछ बातें करेंगे। दोनों दोनों सहेली थोड़ा साइड में खड़ी हो जाओ। ठीक है। आइए राजकुमारी जी। जी। हम बर्तवार हैं, हम जो भी सवाल करेंगे सवाल का जवाब बिल्कुल टूटे चुके चाहिए। क्यों नहीं। आइए, आप कहाँ के रहने वाले हैं? मैं वीरपुर शहर की रहने वाली हूँ। वाह वाह वाह, ए हो अभिनंदन ठेकेदार बाबू, बोली सुन लो लड़की के, लड़की के बोली सुन लो, बोली नहीं सुनो सुआ सुनो। ए जना ने रसगुल्ला में ठोबे ठोब चुआ लगे जाओ, उतना सुआद बोली छे पसंद होइल लालटून बाबू। धाई नमरी निकालो, नमरी निकालो धाई। हे भगवान, तोरा नहीं छौ कोन कनिया नहीं देता। चाय पीबे पे ना बात करबे तब ना। जब बताइए राजकुमारी जी, पिताश्री का नाम? राजा वीर सिंह। अब बाबूजी के नाम?